जिनगी के सब पल ह बराबर नइ चलय। कभू दुख लगे हे, कभू सुख लगे हे, कभू लाभ लगे हे, कभू हानि हे। सबो बराबर चलतिस ना, तो ये फेर काहे हो जातिस? ये शरीर म कभी दुख पीरा आ जाथे, तो कभी खुशी आ जाथे। ये जीवन के देखे ना, कई झन बोलथे, "अरे गा, जांगर भर कमातेन, पेट भर खातेन अउ नींद भर सूत जातेन, अउ बढ़िया जिनगी अइसने चलय।" त अच्छा, भगवान के नाम ल कतका टाइम लेबे गा सियान, हैं? पेट भर तो खाए, जांगर भर कमाए, अउ नींद भर सो गए, त भजन ह कतका टाइम कहाँ गए? भजन, पूजन, धरम, करम, अउ ये जानो पैदा ले हस तो ये समाज म कुछ करे बर। अब देख ना, कोनो कोनो घर म कतका संकट आ जाथे, कोनो भरे जवानी म निपट जाथे, कोनो भरे जवानी म कुछ हो जाथे, कोकरो लइका ल कुछ हो गे, कोकरो पाके गहूं म ओला गिर जाथे, मुड़ाते साथ माने बरस करा गिर देथे गा, माथा म पर जाथे पटपटउहन। त सिर मुड़ाते ओला पड़ा, त जानतेच ह ना, त जिंदगी म कतका संकट आथे, पग पग म संकट हे, कब संकट नइ हे, नइ कहे जाए। अउ ये ह ना बिन बुलाए आ जाथे, अउ कभो कभो तो हम मन बुला देथन, हैं? अब बिजली के करंट ल धर देबे, त का आगे? आगे कि नहीं संकट? अब बरत आगी हे चूल्हा म, ओकर हाथ ल त धर दे हे, त आगी ले सहाय नहीं हाथ ह गा। तो कई बार ना हम संकट ल बलाथन, अउ कई बार संकट ह आ जाथे, कई बार संकट ह दूसर के कारण आ जाथे, अउ कई बार संकट तो हमार गलती के कारण आ जाथे। तो संकट चाहे कुछ कारण आए, रोए गाए से काम नहीं बने, झुंझलाए से काम नहीं बने, चीखे चिल्लाए से काम नहीं बने। वो संकट ल कहो, त ठीक, त जीवन के हिस्सा अच, त आ गए हस त बने करे हस। मैं तोर सामना करिहौं सिर उठा के, तय मोर जिंदगी से बड़े नहीं हस। अउ जेन दिन तय वो संकट ला आँख म आँख मिला के बोले कि तो मैं तोर से बड़े हूँ, मैं तोर से हिम्मत हारने वाला नहीं हूँ, हो गए तो जेन हो गए, नुकसान हो गए, कोई बात नहीं, ये हो गए, कई प्रकार के बात हो जाथे का, ये अतका, जैसे जिंदगी है ना, ऐसे ठंडा दिन कस ऐसे नहीं चलय, झाँय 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 भी गर्मी करत हे, ऐसे लगत हे कि पूरा रूख राई देव हाथ सबके पानी ले सोख दे हे, अउ ऐसे लगत हे जैसे कि बिल्कुल अब प्राण निकली जाए भारी गर्मी म। लेकिन अब बरसा जाथे, त कैसे भग भग ले सब उल्हो जाथे, सब खुशी के मारे एकदम उल्होथे। तो जीवन म ना आथे संकट ह गर्मी के बराबर संकट आथे, ओला हमन समझी, ओला समझ लिही कि का संकट हे। अउ संकट जो नुकसान होगे तेकर भरपाई नहीं होवय, लेकिन भविष्य म ऐसे मत होय तेकर तो तैयारी कर सकत हन ना। तो संगी संगवारी मन, कई झन ना बहुत जल्दी छोटकन बात आगे त रोए गा लागथे, छोटेकन कुछ होगे त हाँ, ओ हो, पूरा सिर में उठा लेथे पूरा घर ला, पारा मोहल्ला ला। अउ छोटकन बात आगे त सहे नहीं सके, छोटकन नुकसान होगे त सहे नहीं सके। धीरज नाम के चीज नहीं रहे, कुछ नहीं रहे, अधीरता रथे, अउ नुकसान करत रथे अपन स्नेह म, अउ जीवन का हाय हाय करके रोवत रथे। तो संगवारी हो, चाहे शरीर के दुख पीरा होय, चाहे हमार आर्थिक नुकसान होय, चाहे हमार घर परिवार में कुछ के नुकसान हो जाथे, ये जीवन के सब हिस्सा है। ये जीवन के हिस्सा है। जब ये आवे ना, तो एला सिर उठा के सामना करिए एकर, अउ ओला बता देही कि ठीक है, भगवान हा हमार परीक्षा लेथे, अउ हमन इस रंगमंच में आए हन, तो अपन रोल ला करबो, हम घबराई नहीं, हम अपन समझदारी से, अपन समझ के, बुझ के, अउ सब चीज ला गुन के हम जिंदगी के संकट ले उबर जाबो। अउ संगवारी होवा, हर कोई संकट ले उबरथे। बताए ना, अभी देखा कतका गर्मी के दिन आए, झाँय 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 ऐसे गर्मी करत हे, मगत लगत रहिसे कि आगी बर जाए देव हाथ म गा, भर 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 ऐसे लगथे। आ थोड़कन पानी गिरही तहाँ कतका नीक अलग जाए। अउ आषाढ़ ह है तहाँ जतका गर्मी म सुखाए हे रूख राई, सब भक भक ले हरियर हो जाथे, जामे लागथे, नवा नवा बीज मन उगे लागथे। तो जीवन म जब एक बड़े संकट आथे, तो समझ लेवा कि अब अच्छा दिन भी अवैया हे एकर पाछू म। तो वो अच्छा दिन अवैया हे ना, तेकर तैयारी ल करी। अउ जेन ये हो गए हे, तेन हो गए हे। एका तो अब नहीं कुछ करे जा सके। बस एका जेन हे, तेला समझी बूझी अउ समझ बूझ के ओला निपटे हे। तो घर म माई लोगन ला मत लड़ाई करे करा, लइकन बच्चन ला मत झगड़ा कर दे करा, सियान सियानिन का मत गारी देहे करा, तोरेच कारण होइस हे, ऐसे होगे, वैसे होगे, तहीच दोषी हस, फलाना हस, ढेकाना हस, लड़े झगड़े के काम नहीं है। अब वो गलती का समझे के काम है और समझ के ओला सुधारे के काम है। तो संगवारी हो, जरूर आप अपन गलती ला देखिहा, समझिहा, सुधारिहा और संकट से घबराहा नहीं, बल्कि वो संकट से उबरे बर कोई न कोई रास्ता निकालिहा और जीवन का फिर अउ अच्छा करिहा। राम राम, फिर मिलबो।